बड़का खबर अभी के बिलासपुर ले, जिहां पिता पुत्र ह फांसी म फंदा लगा के आत्महत्या कर लिए हे। बिलासपुर के सिरगिट्टी इलाका के घटना, दुखद घटना, जिहां 19 बछर के बेटा, 10वीं क्लास म पढ़इया बेटा फांसी के फंदा म झूल के खुदकुशी कर लिए हे। पिता के डांट से आहत होके बेटा ह कदम उठाइस। फांसी लगे के बाद बेटा के गम म, बेटा के जाए के गम म पिता भी ह फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। तो बिलासपुर के घटना, बिलासपुर के सिरगिट्टी के आश्रम परिसर के घटना, जिहां बेटा अउ बाप ह फांसी लगा के आत्महत्या कर लिए हे। बता दिन कि 19 बछर के पुत्र ह 10वीं कक्षा म पढ़त रहिस हे, विशाखापट्टनम म पढ़ाई करत रहिस हे, मगर कोरोना के संकट के चलत वो पाछू दिन घर आ गे रहिस हे। घर आके बाद पिता पुत्र म अक्सर ये विवाद होवत रहिस हे। 10वीं म जो सप्लीमेंट्री आए रहिस हे, तेकर लेके विवाद चले, तो बेटा ह पिता के डांट ला सह नहीं पाइस अउ फांसी के फंदा लगा के खुदकुशी कर लिहिस। बता दिन कि फांसी के फंदा ले बेटा ला उतारे के बाद आत्मग्लानि से भरे पिता भी ह फांसी के फंदा लगा के खुदकुशी कर लिए हे। बिलासपुर के सिरगिट्टी के आश्रम परिसर के घटना, बता दिन, बेटा अउ बाप दोनों फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। मामला के जांच पुलिस अब करत हे।